जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग संगवारी हो। तो आज हरे टिकावन वाला दिन, डोला परघनी होए अउ टिकावन वाला दिन। तो चलो आज के वीडियो में बने रहा, अपन वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दू, नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। तो चलो ठीक है, बने रहा वीडियो में। संगवारी हो, डोला परघा के आगे हे, अब मौर सोंपनी होही। ये देखो, हाँ हाँ, तब मड़वा तो भी घूमे। संगवारी हो, तो दूल्हा दुल्हन के डोला परघनी होथे, ओकर बाद सीधा घर नहीं जाए हमर में, यानी कि सीधा मड़वा में ले जाथे। अब मड़वा में ले जाके खड़े कराथे, फिर बैठाथे, जैसे भी करथे, और चावल आटा के दिया पकड़ाथे दूल्हा दुल्हन ला एक साथ एक हाथ में करके। और ओकर बाद मड़वा ला सात बार घूमथे महतारी मन ह, यानी कि जितना मौर सौंपे के नेंग रथे, भाभी, चाची, दीदी, बुआ, मामी, ये सब मन ह मौर ला, मतलब घूमथे मड़वा ला। अब कलसा जो है ओला दूल्हा या फिर दुल्हिन, जेकर घर शादी होथे, जेकर मौर सोंपनी होथे, ओकर माँ ह पकड़थे, जिसको ये दे दूल्हा के माँ ह पकड़े हे मेन कलसा ला। त सात बार घूमथे, लेकिन सातों बार के वीडियो नहीं बने, थोड़ा सा क्लिप बना हो बस। तो ओकर बाद फिर एक एक करके सब कोई ह मौर सौंपथे, एक साथ ए हाथ में पकड़े दिया, ओमे भी सौंपथे, अउ जो कलसा पकड़े हे ना, ओमे भी सौंपथे। त वो भी वंदना धरे मोर पारी में कलसा ला। तो चलो, बने रहो आप मन ह वीडियो में पूरा देखो, तो आप मन ला पता चलही अउ मजा आही। अउ काकर काकर में अइसने होथे मौर सोंपई, यहू ला बताहू, काबर कई कई अलग अलग कास्ट में अलग अलग नियम होथे ना। हमर कास्ट में ऐसे होथे, मौर सौंपथे, ओकर बाद जो है ओकर बाद घर अंदर ले जाथे दूल्हा दुल्हिन ला। तो चलो, बने रहो आप मन ह वीडियो में, पूरा मजा लेहू। तो का खवाने का ठल्ला या? ज्यादा चपर चपर चला देगा। बहुत मुंह खुला थे का? एला काबर छुआथे वो इसने? इसने छुआथे वो। त काबर वो? ऐसे क्रॉस करना वो। ऐसे ऐसे, हाँ, क्रॉस करके। हाँ गा, अभी नवा नवा बेचारे जाना। देख के भौजी मुंह लाग झन जा। हर्रास ले करे कैसे? अउ के मामा, अउ बने के हस? घर ऐसा हमारे बाढ़ से। हाँ, हाँ, अउ का? एक घाम देथे, अलग अलग नहीं दे, नहीं, नहीं दे, नहीं दे का। एक साथ शादी में का अलग अलग देथे का? एक बार देथे। बाढ़ से कहूँ। तो हंसी मजाक तो होथे टुरिया का, इसने देख के पता नहीं थोड़ा ना सौदा होथे। काबर लुक नहीं बनाही? लुकावा। मत बना, मैं फेमस हो जाऊंगा। अच्छा मजाक करथे। ज्यादा लाइक आज ही करे मोर वीडियो रे। कि ज्यादा नहीं, काबर? ई तो जी धरे था ना, कब कब ले बता। अउ का के? अउ का के? एकदम हरामी तो बना। कैसा दादा तो हो गया ना, रुकना है ना, आराम से घुस तो रे। देबो ने 1000 कैसे? ले, ले। अरे, यार, हम क्या? अरे, मोर फोन है रे। तो 16,000 के रे। दोनों मिलके 1000। नहीं, मैंने तमाशा देखा संगवारी हो। मतलब, रसम देखत हे, ए, देखा तो अलगे चलथे मम्मी, मम्मी। केला खाबे? तो जान तो मामा कर मंगबे रे अंदर में। केला, बिट्टो। संगवारी हो, हमन ह ज्वेलर दुकान हन। ये देखो, पीछे वैसे देखत हे दीदी मन ह। कैसे गाड़ी? अउ रोड के रास्ता में वीडियो नहीं बनाहूँ, काबर कि मैं इतना स्पीड में रेंगत हन, नहीं, हमर रेंगत हन। अउ भाई आते ही छाछ देवत हे मोनिका ला। ये देखो, छाछ। छाछ हो जाए। भैया लगा। पानी पी। छाछ पीथन। गर्मी दूर भगाथन। संगवारी हो, हमन अंगूठी देखत हन। ए दे, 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 दे। ये कतना हरे? कतना वजन का? 270। संगवारी हो, तो हमन ह दूल्हा दुल्हिन के सब नेग जोग होइस हे अउ टिकावन जो हे रात में होही, आना आगे के रस्म। तो सब होए के बाद हमन आगे मार्केट, थोड़ा दोपहर में समय मिलिस त टिकावन वगैरह ले बर। अउ साड़ी देखत रहेंव, अगर पसंद आ जाही त लूहूँ, अइसे करके। साड़ी मन को एकदम, मतलब, इतना नया नया टाइप के भी दिखाइस हे अउ सब दिखाइस हे, लेकिन पसंद नहीं आत रहिस हे। अउ ये दे साड़ी थोड़ा ठीक लगत रहिस हे, बट रेट जो है हाई लगत रहिस हे साड़ी के अकॉर्डिंग। फिर देखत रहेन, देखत रहेन, बहुत सारे दहू अच्छा लगत रहिस हे। बाकी एकर कपड़ा जो है बॉर्डर अच्छा लगत हे, ओकर कपड़ा जो है खसर टाइप के, थोड़ा मजा नहीं आत रहिस हे, नहीं कि क्वालिटी लो लगत रहिस हे। अउ बहुत जिम्मी चू साड़ी भी दिखाइस हे हमन ला। बाकी जिम्मी चू साड़ी इतना चलत, इतना चलत हे, मोला ना एकदम देख देख के ना बकवास लग गे हुआ इतना सारा। ओकर बाद फिर दीदी बोलिस, "ये वाला साड़ी पहन के देख, का पता पहने के बाद अच्छा लुक दिही" करके। तो ये देखो संगवारी, पहिने कैसे दिखत हे, जरूर से बताहू। फिर ओकर बाद मन नहीं भरिस संगवारी, बहुत सारा साड़ी दिखाइस हमन ला, हमन साड़ी में माथा बैठ गे रहेन। तो एक ठन साड़ी हमन ले दे के साइड करवा हवन, तो फिर फाइनल करे हन। तो हो गए हमन के खरीदारी, थोड़ा बहुत ले हन। अब एक ठन साइड करवा रहे हूँ, वो अच्छा नहीं लगत रहिस हे, ओला साइड करा के दूसरा साइड कराहूँ। तो फिर हमन चलो चलथन अब दुकान से बाहर अंते तरफ। देखो मोर लइका ला। हमन संगवारी हो खरीदारी करके, हाँ देखो ये मन ला डोसा झड़त हे। हाँ, हाँ। घेरे को नहीं कह रहे हो यार। संगवारी हो, त एती कंकर, एदी साड़ी वो, कंकर मउर छोड़ाई के नेंग चलत हे, न वो भौजी? अबे देख संगवारी हो, ढेरा ल देखो, ढेरा के बैठे बर जगह नहीं है, ढेरा के बैठे बर जगह नहीं है वो। हे रानू, रानू, अउ ढेरहा के जाए हे बैठे बर जगह। हैं? ढेरहा काम नहीं है, ढेरहा काम नहीं है। हाँ, ओतना बेले बरात गिस त ढेरहा बने रहिस। अब कैमरामैन बन के कहात हे। पैसा रोटी वाले। ऐसे होथे का? कूलर है, कूलर है, कूलर कहाँ है? वो अपन बर धरे हो दो। कोन हरे? कोन हरे रुद्रा? रुद्राक्ष, कोन हरे भैया? कोन हरे? कोन हरे? कोन हरे? चाची है? अब ये कोन हरे हा? चाचा, चाचा, चाचा। तैयार नहीं होस रे कुंदरू? तैयार नहीं होस? वो उतना मैं फोटो खींचे पर एक टिप्पा दे रहा हूँ। चलो संगवारी हो, बने रहो अपन ह। अरे हो, काली बर ही सब चीज ला पहिनाए जाथे, आज के दिन उतारे जाथे सब ला। ये दिया मतलब कंकर मउर छोड़ाई कथे जेला, छोड़ाथे यानी कि। कंकर मउर छोड़ाथे। है नी? देखो। तो चलत हे नेंग जोखा दे। अभी चरण कदमों में गिर गए हो। हाँ। है? कहाँ? हाँ। वहाँ पे संगवारी हो। कंकर मउर, कंकर मउर। हाँ, मतलब वो दे, हमन ला निकालथे ना ते सब। कैसे मुंदरी खेल चालू हो गए। रुको, रुको, रुको। ये देखो, मोर पारी में नहीं रानू, मैं जीते रहे हवं। अनिकेत दोनों के बराबर हो भाई, मैं जीते रहे हूँ। देख के, देख के, देख के। देखो संगवारी, ऊपर में बैठे तो ऊपर झपटिक झपटा हुआ संगवारी हो। पियानो बॉक्स बने। जाता के? ए, रुद्राक्ष? कोन हरे रुद्राक्ष या? कोन हरे, कोन हरे? चाची? चाची हरे? काकर चाची हे? काकर चाची हे? काकर चाची हे? मोर चाची हरे तो। अउ देख ना कैसे बन ठन के, स्मार्ट बन के, फुल स्मार्ट। अच्छा, कूलर ला तो रखे हो, चालू करे बर, चालू करो ना। मोर चाची। टिकावन चालू हो गए हे, अउ हमर घर के काकी मन सब टिकत हे। अउ देखो, सब आहे बे। ठीक हे, अउ दुल्ही दूल्हा बर कूलर चलत ना बबुआ, नवा कूलर हे। दौड़े नहीं बने तो। अच्छा। संगवारी मन समूह वाला, समूह के तरफ से आहे बर। हाँ, संगवारी हो, देखो दोस्त मन के मस्ती मजाक चलत हे। ले खा ले मियाँ, खा दे, खा दे, खा के खा। एती हो ना, ए भाई, ते एती आना, एती आना, देख करते आना, देख, देख आन का लाइट ही मस्त है। हाँ। चल भाई, दे दे। ले भाई। अब मैं इज्जत तो कह देना, इज्जत भी दे देते हैं। हाँ, सही बात है का? बैठ जाओ भाई। हाँ, संगवारी हो, चाचा चाची मन अभी जावत हे टिकावन टिके बर, ये दे। जाने का ना, फिर बुला के लाबे दीदी ला। टिकबो खाली है ना अभी से। बस दिखा। बने खिंच जाओ भैया, शांत रह। खिंच के तो फोटो निकालबे। ऐसे साइड साइड में खड़े हो ना। नहीं देना हमारा, काट दो पैसा हमारा। चाचा, चुप तो रही, आवाज है, पूरा आवाज है, मैं आवाज होही, पूरा वॉइस ओवर करे लागी भी। अजय। चलो, ले दीदी, तुमन टिको। हाँ, चलो, ले यार। चाचा ढेरिन के। हाँ, हाँ, हाँ। दुल्हिन पिछवा जात, रामन आगवा जात। कैसे छापथे? पीछे सिक्का चटकावे का। हाँ। हाँ, चल। एक नंबर गोलू, अभी टिकावन अच्छा रहिस भाई, एक नंबर। संगवारी हो तो चलो चलथन, अभी तैयार वैयार हो गए हैं, टिकावन टिके बर जाबो। ठीक है, मार्केट में गे रहे ना लेबर, तो लेके आहन, तो चलो। ए देखो वर्षा दीदी हा तैयार हो गया। संगवारी हो, तेकर दीदी हा टिकावन टिकत हे। वैसे तो दीदी साथ महूँ गे रहे हूँ, बट मैं कुछ कारणवश जो है थोड़ा पीछे हो गई, मने के कन पीछे से, तो सबो ढेरी मन के भी चावल लगात रहिस दीदी हा। तो ये देखो, महूँ आगे चलो एक कने पिछवा गे रहे, त कहा कि संघर जथो है नी, तो चावल टिके हन, और ओकर बाद टिकावन टिके हन, जो भी अपन तरफ से छोटे मोटे जैसे भी ला रहे हन बहू बर, नवा बहू बर। तो ये देखो, दीदी ह निकालत हे अपन टिकावन ला, अंगूठी, चांदी के अंगूठी। तो नवा जोड़ा ला दाम्पत्य जीवन के, वैवाहिक जीवन के बहुत सारा बधाई है, बहुत सारा शुभकामना है। आपो मन बहुत सारा बधाई अउ आशीर्वाद दे दुहू, महाकाल के कृपा से बने रहे, जोड़ी सलामत रहे। तो ये देखो, अति पुत्र पुत्रा घलो बैठा रहिस ना संग में, तो टिकावन होवत हे, बेटू टिकावन टिकत हे, अउ पैसा ला बड़े वाला पर्रा में डाल दिस हे। तेला मैं कहत रहूँ कि मैं डालतिस नहीं बेटू से, तो बड़े पर्रा में डाल दे रहिस। तो चलो हो गे संगवारी हो, बने रहो वीडियो में। अब ये देखो संगवारी हो, आप मन ला लगत रहिस कि मोर साली बहिनी के शादी हे, नहीं संगवारी, ओकर समधी के शादी रहिस हवे। अब ये अलगे रोल देवत हे, मोबाइल हाथ में हे, तहन देखो कैसे करत तेला। मैं खुद नहीं जानत हूँ कतका बेर क्लिप बनाए हे तेला। ओकर बाद अइसे वंदना बहिनी के बारी टिकावन टिके के, टिकावन टिकत हे ढेरिन ढेरक में, अउ दुल्ही दुल्हा में घलो टिके हे भाई। अउ रुद्राक्ष बाबू घलो देखो अपन दादा गोदी में बे मस्त सुंदरू सुंदरू कस दिखत रहिस हे बे बने लइका ह। अउ वंदना काटे गिस तेल में क्लिप नहीं बना पाए, पता नहीं, समझ नहीं आइस बे, छूट गे, थोड़ा से पीछे हो गे मने कि एक कनिक। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह। अब आज के वीडियो ह मस्त अच्छा लगिस होही आप मन ला, आशा करत हूँ कि। तो चलो खाना पीना खाबो। तो टिकावन टिके बाद हमन ह ये खाना खावत हन, मतलब खा रहे हैं लगभग, लगभग नहीं, पूरा खा चुके हैं। अरे बातचीत, दीदी ह अउ चाची बातचीत करत हे, अउ मैं लेकर खिलात हूँ। मांदी चलत हे बे, सब चौथी वाले मन खावत हे दे, जेमन चौथी आए ते मन, अउ घर के मन भी सबो मिक्स। एती मन घर के मन हे, चौथी वाले मन खा रहे। संगवारी हो तो टिकान विकान हो गए, खाना पीना सब खा लेन और एंजॉय भी कर रहे, बहुत सारे वीडियो फोटो जो करना है खिंचवा ले। तो आज के वीडियो पसंद नहीं, वीडियो मत कर रहा था, एक लाइक कमेंट शेयर कर दू और नवा जोड़ा ला दूल्हा दुल्हन ला बहुत सारा आशीर्वाद दे दू, ठीक है। तो मिलबो अगला वीडियो में, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।